ज्वजलपा नापं लसकुस। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि सुशील शाहीपाखें। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। थुगु ज्याझ्वः प्रत्येक बुधबार 8 बजे अथे धइगु 8 ता इलय्, अले रिपिट टेलिकास्ट प्रत्येक शुक्रबार सुथय्सिया 8:30 बजे अथे धइगु 8 ता त्या इलय् व आइतबार न्हिनय्सिया 1 ता इलय् अथे धइगु 1 बजे नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। जिमिसं थुगु ज्याझ्वःसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादीपिं व न्हूगु पलाः न्ह्याकादीपिं थीथी व्यक्तित्वपिं ब्वनाः वय्कःपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु जुइ। जिमिसं थौं नं छम्ह स्टुडियोलय् अतिकं हे लोकंह्वाःम्ह कलाकार, गुम्ह चाहिँ नि छम्ह प्याखंलय् म्हितादीम्ह छम्ह हिरो अभिनेता, नापनापं म्युजिक भिडियो नं वय्कलं आपालं आपाः म्हितादीगु दु। नापनापं ख्यालि नं वय्कः अतिकं हे नांजाःम्ह पति छम्ह कलाकार। वय्कः खः रूपेन्द्र श्रेष्ठ ठक्वामी। झासँ वय्कःयात लसकुस याये। लसकुस दु रूपेन्द्र जुसित। हजुर, यक्व यक्व सुभाय्। झी थौंया खँल्हाबल्हा छिगु बाल्यकालंनिसें सुरु याये। छिसं छिगु बाल्यकाल गथे बिते जुल? जिगु पति बाल्यकाल चाहिँ खास जिल्ला थानकोटय् खः मला जिगु छेँ। अले वया स्कुलय् वनेगु, छेँय् वनाः चाहिँ जिगु पति न्हापा छेँय् चाहिँ वछि बजि ल्हुइगु कल नं दु। जाकि पिलायेगु पति, अय् पति कल नं दु। स्कुलय् वनेगु, होमवर्क याये, बाकी टाइमय् चाहिँ वया छेँय् ज्यालय् चाहिँ बिजी जुयाः चाहिँ बिते जुल। धायेबलय् मचाबलय् चाहिँ नि गुलि नं मनूतय्सं चाहिँ नि थुलि चाहिँ नि जिं चाहिँ नि थुलि मोजमस्ती याना, थुलि चाःहिला नया धयागु अय् पति चाहिँ नि छुं न्ह्याइपुसे अय् चाहिँ याये मखं। धायेबलय् ज्याय् व्यस्त छि। मचांनिसें चाहिँ नि दुःख संघर्ष याना चाःहिलाम्ह कलाकार। बाल्यकालया खँ ला जुया जुल। छिसं अले छिगु थ्व कलाकारिता ख्यलय् चाहिँ नि छम्ह, थौं ला, थौं वया चाहिँ नि छि छम्ह एकदम नांजाःम्ह पति कलाकार जुयादिल। हजुर। सुरुवात गनंनिसें यानादिया छिसं, गथे यानाः सुरुवात यानादिया? सुरुवात चाहिँ जिं न्हापा 10 क्लास, 10 कक्षा चाहिँ जिं चाहिँ झी व टाइमय् चाहिँ झी दिवाना फिल्म, शाहरुख खानया पति। शाहरुख खानया पति। वय्कलं फर्स्ट फिल्म न्ह्यच्वं वय्कःया मला। व कोही न कोही चाहिए धाःगु पति जुन व म्ये दु। हजुर। व म्येलय् चाहिँ जिं चाहिँ फर्स्ट टाइम 10 क्लास जुलय् चाहिँ छगू प्रोग्रामय् जिं डान्स याना। हजुर। अनंनिसें चाहिँ जितः चाहिँ भतिचा बांलाः रेस्पोन्स वः जुलय् जितः थ्व क्षेत्र चाहिँ सनाः जि चाहिँ लगाव चाहिँ दयावल। छि ला छम्ह नांजाःम्ह कलाकार खः। आःया समयलय् चाहिँ नि छि एकदम नां जाय्का च्वनादीम्ह पति छम्ह हनेबहःम्ह कलाकार। थ्व थासय् तक वयेत छिसं गुलि तक संघर्ष यायेमाल, अनुभव छु दु छिगु? संघर्षया पति खँ ल्हायेगु खःसा यक्व हे संघर्ष याना। जि च्वनीगु थानकोटय् चाहिँ, व टाइमय् चाहिँ अन चाहिँ व क्षेत्र चाहिँ थ्व कला क्षेत्र लगे जूपिं मनू एकदमै कम। उसमाथि आः थ्व झी काठमाडौं जिल्ला नं भतिचा पुछारय् लाःगु पति चाहिँ थाय् जुल। गन वनेमाःसां नं निगः स्वंगः गाडी चाहिँ चेन्ज याना वनेमाःगु अवस्था। गुबलें बानेश्वरय्, गुबलें कोटेश्वरय्, गुबलें उखे चाहिँ महाराजगंज, गुबलें चाहिँ थुखे चाहिँ बालाजु। वनीबलय् चाहिँ निगः स्वंगः चाहिँ गाडी चाहिँ चेन्ज याना वनेमाः। वा वः नं धाये मजिल, फय् वः नं धाये मजिल, निभाः त्वः नं धाये मजिल। न्ह्यागु अवस्था इमिसं सःतल मला। अन चाहिँ एनीहाउ चाहिँ टाइमय् चाहिँ वनेमाःगु अवस्था। उके व साधन नं थःके मरु टाइमय् जुल। लोकल गाडी चाहिँ सना जुइमाःगु अवस्था, मिनी बसय् सना जुइमाःगु अवस्था। संघर्ष ला एकदमै। व बाहेक ला अझ मेगु पति जुन अन थाय् वने धुंकाः जूगु पति अझ संघर्ष ला यक्व हे बाकी दनि का। थुलि चाहिँ स्ट्रगल जुल कि अझ थ्व फिल्म लाइनय् जि न्हापा ला अझ थ्व नेपाल भाषाया पति प्याखनय् सिबें चाहिँ थ्व खस भाषा, नेपाली भाषाया पति चलचित्र चाहिँ जि खास इन्ट्री जुइ धयाः चाहिँ जि ट्राई यानागु खः। व टाइमय् गथे धाल धाःसा यक्व पत्रिका चाहिँ खासै मरु। गुलिं चाहिँ न्यापा खुपा पत्रिका चाहिँ वइबलय् चाहिँ व पत्रिकाय् चाहिँ गुम्हेसिया चाहिँ चलचित्रको लागि चाहिँ फलाना फलाना कलाकार चाहियो धयाः चाहिँ एड वइ। अले गुम्हेसिया फलाना फलाना चाहिँ टेली चलचित्रया लागि चाहिँ कलाकार माल धयाः चाहिँ अय् चाहिँ एड विज्ञापन बियाइ जुल। अब विज्ञापन बियाहले चाहिँ जि चाहिँ व मेगु छुं नं ब्वनीगु मखु, जस अय् कलाकारया पति एड दु कि मरु धयाः जि पत्रिका चाहिँ पहिले स्वयेगु का। हजुर, पत्रिका स्वयेगु मुख्य उद्देश्य छिगु चाहिँ नि कलाकारतय् माग, माग दु कि मरु व पत्रिकाय् मला। व माग दःसा व छकूचा लागि चाहिँ 2 रुपियाँ जुइमा, 5 रुपियाँ जुइमा, मला 10 रुपियाँ जुइमा, व पत्रिका चाहिँ छेँय् न्याना हया, मला, व कटिङ याना, मेगु दक्वं साइड लगे याना, व पिस छगू चाहिँ जिं चट्ट चाहिँ कलेक्सन याना, अले फोन यायेगु का। हजुर। छिमिसं चाहिँ थें थें पत्रिकाय् चाहिँ थें कलाकारतय् माग याःगु खनी। हजुर। जि चाहिँ एकदमै इन्ट्रेस्ट थुके। उके लागि छु यायेमाः, गथे यायेमाः धयाः जिं चाहिँ फोनय् चाहिँ जिज्ञासा तया। अले इमिसं चाहिँ का कन्हय् बारे हला, कन्हय् सुथय् बारे हला, बहनी बारे हला, न्हिनय् बारे हला। व टाइम न्यना चाहिँ लोकेसन टिपे याना। कन्हय् चाहिँ, कन्हय् खुन्हु चाहिँ अले व ठ्याक्क टाइमय् चाहिँ वना चाहिँ इमित नापलाना। अन हानं चाहिँ ध्यबा पुला चाहिँ फर्म भरे याना। मला, फर्म भरे याना हानं निन्हु लिपा चाहिँ हानं इन्टरभ्यूलय् वना। इन्टरभ्यूलय् नं पास जुया हानं। मला। जिं लगभग चाहिँ यक्व व टाइमय् चाहिँ यक्व इन्टरभ्यू बिया। सायद 100 200 थाय् जि चाहिँ सेलेक्सन चाहिँ मजू। मला। प्रायः जसो दक्व थाय् नं सेलेक्सन जू। तर लास्टय् वया चाहिँ मला। लिपा चाहिँ अले का छ चाहिँ थ्व जिमु प्याखनय् चाहिँ जिं थन सिलेक्टेड जुइ धुंकल छ। जिं आः निन्हु लिपा चाहिँ थन कन्ट्याक्ट याये, थन जिं खबर बिया है। जिं चाहिँ छेँया नम्बर, जिं ल्यान्डलाइन नम्बर चाहिँ बिया वयो। निन्हु पिल फोन वइ मखु, प्यन्हु चाहिँ पिल फोन वइ मखु। का मैले थुमा सायद आः लुमंके नं फु मला। धयाचा थम्हस्यां हानं चाहिँ छेँनं फोन याना स्वयेबलय्, जिं छन्त लुमंकाच्वना दु, खँ जुयाच्वना दु, हानं जिं थन कन्ट्याक्ट याये धाइ। लिपा कन्ट्याक्ट याये चाहिँ दइ मखु। लिपा चाहिँ जे मैले अन वन छकः नापलाये माल धयाचा वंसा चाहिँ अफिसय् चाहिँ बानेश्वर चाहिँ अफिस चाहिँ गन गुबलें कोटेश्वर सरे जुल। कोटेश्वर चाहिँ अफिस चाहिँ थन त्रिवेश्वर सरे जुल धयाचा अयो चाहिँ खँ जुल। लिपा अले व कम्युनिकेसन हे ग्याप जुया वन। उबलय् चाहिँ आः जस्तो व चलचित्रय् चाहिँ व मागया अनुसार जि चाहिँ कन्ट्याक्ट यानाबलय् जि चाहिँ थ्व नेपाली चलचित्र क्षेत्रय् चाहिँ एकदम नांजाःपिं थ्व चाहिँ शम्भु प्रधान जुल मला। अले झी थ्व सन्तोष पन्त जुल मला। सन्तोष पन्त, अले झी थ्व दिपराज गिरी जुल, दिनेश देशी जुल, अले झी थ्व दीपक त्रिपाठी, छम्ह बांलाम्ह छम्ह थिएटर आर्टिस्ट का वय्कः, पुलांपट्टि। वय्कःपिन्त कन्ट्याक्ट याना चाहिँ जि चाहिँ फर्म भरे याना मला। जि फर्म नं 20 रुपियाँ निसें कयाः चाहिँ 1500 तक जि चाहिँ फर्म चाहिँ भरे याना का। व टाइम, कलाकारिताया लागि जक। मला, गुम्हस्यां 25 रुपियाँ काइ फर्म यो, गुम्हस्यां 100 रुपियाँ काइ, गुम्हस्यां 1000 रुपियाँ काइ। मनं स्वइस्वया। मनं स्वइस्वया, स्वइस्वया डिलिङ याइ मला। अच्छा, जितः चाहिँ काल, मेपिन्त नं काल खला। 1500 मछि मला। तर जितः चाहिँ काल। लिपा चाहिँ उकेबलय् उपलब्धि खासै मरु। थःम्हं ध्यबा फुकाः फोटो सीकि मला। उबलय् त थौंकन्हय् त मोबाइल सोबाइल छुं नं मरु। फोटो कयाः, फोटो सीकाः चाहिँ, फोटो चाहिँ स्वपाः प्यपाः चाहिँ इमित गुबलय् क्लोजअप जुल, गुबलय् चाहिँ फुल बडी जुल। फोटो चाहिँ स्वपाः प्यपाः बियाः चाहिँ इमित चाहिँ तुताः वयो। लिपा चाहिँ ताइनत पिं। धायेबलय् चाहिँ नि इमिसं चाहिँ नि आश्वासन जक ब्यू हिसाब। धायेमाल, व हे जक आश्वासन जक। तर आश्वासन जक नं खः, तर व हिसाबं चाहिँ इमिसं गुलि टाइम, व टाइमय् चाहिँ व इमिसं चाहिँ मेकिङ जुइमाःगु खः फिल्म त। व हिसाबं मेकिङ नं मजुल फिल्म त। तर गुलिं गुलिं यक्व जू नं दु। तर प्रायः जसो मनूतय्सं चाहिँ आश्वासन चाहिँ यक्व बी खनी सा व टाइमय् चाहिँ। सायद झी आः नेवाः जुयाः नं इमिसं झीत पत्याः मयाःगु खः ला, जितः फिल जूपति खः का। कि मखुसा व फिल्म लाइनय् सना जुइ टाइमय् चाहिँ जिं छु फिल याना धाःसा, कि मखुसा थासय् थःगु मनू दयेमाल, कि मखुसा थःगु पक्कै चाहिँ तन्न दां दयेमाल। मला। व टाइमय् चाहिँ जितः अफर नं वः खः। का छं थुलि दां ति, छ चाहिँ मेन चाहिँ छन्त क्यारेक्टर हे बी। ए, मेन क्यारेक्टरया लागि दां तक नं फ्वन। दां यक्व फ्वन। तर जि चाहिँ एउटा चाहिँ पहल चाहिँ जिं मयाना। थःके दां दःसा नं जि चाहिँ अयुपति ज्या चाहिँ जिं गुबलें मयाना। दां चाहिँ जि फिल्म चाहिँ मम्हिता। हजुर, अले छिसं उलिमछि चाहिँ नि संघर्षया खँ कनादिल, पत्रिकायुपति चाहिँ नि व वान्टेड पिसपिं चाहिँ नि चाना कलेक्सन याना। व कलेक्सन यायेगु झ्वलय् चाहिँ नि छित उलिमछि कलेक्सन याना नं छगू हे चाहिँ नि मौका जुरे मजू। मौका धइगु, निगू स्वंगू चाहिँ झी टेलिफिल्मय् व अले जस भिडियो फिल्मय् जक जि चाहिँ ज्या याये खना। मेन जिगु टार्गेट चाहिँ खास चाहिँ तःधंगु पर्दायुपति सेलुलाइड फिल्मय् खः मला। सेलुलाइड फिल्मय् चाहिँ जि चाहिँ ज्या याये चाहिँ मखं का। चिचिधंगु छगू झी नेपाल टेलिभिजन चाहिँ जुन वेबपति गहना जुल, पुरुष जुल, मला। अब टेलिसिरियल। टेलिसिरियल। हजुर। अले मेगु छु धाः, स्वंगू प्यंगू, प्यंगू न्यागू चाहिँ जि चाहिँ टेलिफिल्म हिजुआजु जुल, तितो सती जुल। हजुर। निगू स्वंगू, निगू स्वंगू एपिसोड म्हिता चाहिँ जि चाहिँ अले त्वःता बिया। ए, व त्वःते माःपति छुं कारण? एक त गय् धाःसा लिपया सटी धाइ, इमिसं सटी नं मखु। थः चाहिँ गुलि धाया याः। साधन मरु, थःके चाहिँ आः जस्तै आर्थिक नं भतिचा समस्या, छेँय् चाहिँ फ्वना चाहिँ वना अवस्था। लिपा चाहिँ मयः मनक थःत नं अले। ए, धायेबलय् चाहिँ नि छि नेपाली भाषा चाहिँ नि, नेपाल भाषायुपति चाहिँ नि कलाकारिता क्षेत्रय् वना नं चाहिँ नि छिसं बिचय् चाहिँ नि विभिन्न समस्यायु कारण याना चाहिँ नेपाली क्षेत्र छिसं त्वःतादिल। हजुर। तर वहे झ्वलय् चाहिँ जिं हानं झी वहे इन्टरभ्यू ब्यू झ्वलय् चाहिँ झी थ्व एकदमै नांजाःम्ह कलाकार झी चाहिँ निर्देशक आरएम नकर्मीजी नं। हजुर। वय्कःपिन्सं न्हापा छु अफिस धया चाहिँ प्लानेट नेपाल का ला छु समथिङ अफिस ना, भलुले नां लुमं का। हजुर। वय्कःपिन्सं चाहिँ अनि ग्वंगबी चाहिँ छगू अफिस खोले यानातःगु का। थ्व फिल्म सम्बन्धी ज्यायापट्टि स्टुडियो धयागु छु अफिस खोले यानातःगु दु। वय्कःपिन्सं नं चाहिँ नेपाल भाषा चलचित्र लागि चाहिँ कलाकार चाहियो धया एड बियातल। ए, धायेबलय् छिसं चाहिँ नि फर्स्ट टाइम उबलय् तिनि नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ नि छिसं कला। वय्कःपिन्सं चाहिँ व झी थौंकन्हय् एकदमै न्हापा चाहिँ व एकदमै लोकंह्वाःपट्टि सुभाय् फिल्म। हजुर, एकदमै बेबेजु फिल्म दु नि, झी वय्कः चाहिँ सबिन शाक्य, सबिन शाक्य, हृदय प्रसाद मिश्र। हजुर। एकदमै उके चाहिँ नि छिसं पहिलो, न्हापांगु जिगु परि चाहिँ नेपाल भाषाया परि चाहिँ चलचित्र चाहिँ ज्या यानागु परि चलचित्र का व चाहिँ। उके परि नं गय् याना जुल जुल धाःसा, जि अन इन्टरभ्यू बिया, इन्टरभ्यू बिया जि सेलेक्सन जुल। गुलि जना इन्टरभ्यू जुल जिं मसिल। जि वइबलय् वया स्वम्हपिं छकः अन इन्टरभ्यू लागि वइच्वंपिं दु मला। जि वना इन्टरभ्यू बिया, खुरुखुरु वया। अले प्यन्या लिपा चाहिँ फोन वल का छंगु सुटिङ दु रे धाल। सुटिङ दु रे चाहिँ ठ्याक्क झीत यःमरि पुन्हिबलय्। चिकुलि टाइमय् मला। व धाल, अले लँ छु ज्वना वये धया इमिसं धाल, जिके दःसां मदुसां, इमिसं धाःगु अनुसार जि चाहिँ पास भाइपिंके कयाः चाहिँ लँ ज्वना वना, सुथय् 6 बजे जि थ्यन। यःमरि 4, 4:30 बजे दना यःमरि दय्काः चाहिँ अन जि छ्यन चाहिँ 5 बजे चाहिँ पिहां हे धन का। व फिल्मय् चाहिँ सुटिङ हे। उबलय् व सुटिङ चाहिँ झी थन यलय् चाहिँ सुन्धारा सुटिङ जुयाच्वंगु व टाइमय् चाहिँ। 6 बजे थ्यन, च्वना च्वना पिया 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 पाः हे वः मखु। हानं पिया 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 पाः। द्यः खिउँ स्वनागु ला। थःत नं छेँय् वने पिर परे जिं ला। सुथय् 4 बजे निसें दना चाहिँ नि सुटिङया लागि धकाः झायादीम्ह मनूयात चाहिँ नि न्हिच्छि पिल, न्हिच्छि पिल। पाः मवः। थःत छेँय् वने आतुर, गाडी दइ ला मदइ ला। छगू ला मेन्टली व टेन्सन वये दु का। मला चिकुल टाइमय् ला 5, 5:30 ला खिउँ स्वने। थः नं निगः स्वंगू गाडी च्वना अन थ्यंगु मवः दु। बल्ल बल्ल खिउँ स्वना गुलि 6 बजे पाः वल। 6 बजे पाः वल। मेकअप याना, ड्रेसअप याना, एक्सन धाःथें थः रोलय् मदय्कल। सिल ला। जितः ला छकः ला गथे गथे ताःगु का जितः त। मेगु हे फिल जुल का। न्हिच्छि च्वना, छकः चाहिँ एक्सन धाःथें जिगु ज्या सिल, सुटिङ सिल, छेँय् हुँ धयागु। एकछिनया सुटिङया लागि छि चाहिँ नि न्हिच्छि सुथंनिसें 4 बजे निसें दना, छेँय् च्वंगु ज्या जि सिधय्का, यःमरि दय्केमाःगु दय्का, वया चाहिँ न्हिच्छि अन पिया, छकू जक सुटिङया लागि न्हिच्छि पिया, मछि दुःख सिया छिसं। लिपा व फिल्म रिलिज जुल, फिल्म एकदमै बेबे जुल। तर जिं नं व फिल्म स्वइबलय् जिगु पार्ट चाहिँ गन थाय् गु जिं हे मसिल का। जिं व जिगु पार्ट दु मेपिन्सं धयातःगु सिल का। जिं स्वइबलय् जिं नं खँ हे मखं का, व गन थाय् गु, गन थाय् गु वल, गन थाय् गु वल। ए, तक ए, धायेबलय् एकदम सर्ट, एकदमै, एकदमै 5-6 सेकेन्डया पट्टि। झी मिश्र बाज्यां चाहिँ, ए, जिल ला बाउ, जिल ला धया, वय्कलं, जिल, जिल, साहुबा, जिल। व ल्हाःबु स्यना धायेबलय् छगू उलि, उलिया लागि जिं चाहिँ उबलय् 12 घण्टा जिं पिया चाहिँ। धायेबलय् ला गुबलें ल्वःमनी मखु खँ। व चाहिँ गुबलें ल्वःमनी मखु। जिगु स्ट्रगल पिरियड, जिगु स्ट्रगल पिरियड। हजुर। छिसं चाहिँ नि उलिमछि संकिपा नं एक्टिङ यानादी। मेन रोलय् चाहिँ नि छिसं हसना फिल्मय् मेन रोलय् छिसं चाहिँ नि ज्या यानादीगु खः। व फिल्म म्हितेगु चाहिँ नि गथे यानाः ताःलात? व फिल्मय् चाहिँ, व फिल्म दय्कूबलय् चाहिँ जि अन बर्खी माः मला। बांमरु टाइमय् जितः चाहिँ झी पासा स्वतन्त्र दय्कूगु फिल्म खः वय्कः। मला, वय्कः चाहिँ उबलय् चाहिँ निगू स्वंगू प्याखं चाहिँ, निफ्वः स्वां धाःबलय् वय्कलं म्हितादीगु प्याखं जुल। अले मेगु पट्टि निगू स्वंगू फिल्म नं वय्कलं चाहिँ डाइरेक्सन याये धुंगु टाइमय् का। म्युजिक भिडियो नं निगू स्वंगू चाहिँ यानाच्वंगु टाइमय् चाहिँ पहिला व हसना याःगुलिं न्ह्यः चाहिँ अझ निफ्वः स्वां धाःगु फिल्म प्याखं हे जितः अफर वःगु का। व फिल्मय् नं जि म्हितेत चाहिँ इन्टरभ्यू पट्टि ब्यू चाहिँ दलु मखु का। अन झी लगनखेलय् A to Z Computer Something Institute-य् चाहिँ जि अन वना फर्म भरे याना, व फर्म चाहिँ झी रत्न बेहोसे संगीतकार, वय्कलं फिल्म नं सायद वय्कलं च्वयाब्यू। खः थें ला, वय्कलं च्वयादीगु थें च्वं। अले अन वना चाहिँ झी निम्ह स्वम्ह रत्न बेहोसे, मेबी निम्ह सु खः, अन च्वना चाहिँ इन्टरभ्यू बिया वया। उबलय् नं अझ झीके कम्युनिकेसन ला मोबाइल सोबाइल छुं नं मवःनि उबलय्। जस्ट छेँय् उबलय् ल्यान्डलाइन नम्बर हे मला। अले लिपा जि उबलय् सेलेक्सन जुल, सेलेक्सन जुल झी स्वतन्त्रं चाहिँ जितः फोन याःबलय् कन्ट्याक्ट याये मफुत का। अब वय्कः थन खोकनाय्, जि उखे थानकोटय् मला। लिपा उके नं जि अनलक धायेगु छु धायेगु मला। जि उके भाग्य मरु धायेगु छु धायेगु, जि उ प्याखनय् चाहिँ सेलेक्सन जूसां जि चाहिँ म्हिते मखना। म्हिते मखना, हजुर। अले वय्कलं जितः चाहिँ जस्ट वाच यानाच्वंगु खनिसा, रत्न बेहोसे जुल, वय्कलं जुल, जितः वाच यानाच्वंगु टाइम जुल उबलय् चाहिँ हसना प्याखं दय्केगु झ्वलय् चाहिँ अले जितः चाहिँ सःताः चाहिँ स्टोरी न्यंकल मला। ठीक रे जुइ थें च्वन, अले जि चाहिँ व याना। यानादी। अले लिपा म्युजिक भिडियोलय् चाहिँ नि मोडलिङ यायेगु चाहिँ नि छिं गुबलें निसें स्टार्ट यानादी? व नं झन्डै झन्डै 12-13 वर्ष हे दये धुंकल। Music video. व हसना प्याखं सिबें न्ह्यः हे खः अझ जिं म्युजिक भिडियो यानागु ला। फर्स्ट जिगु म्युजिक भिडियो हे झी सञ्जीव प्रधान व कविता जोशीया थें च्वं का। वा रे ए जुवा धाःगु जुन म्येया खः। नेपाल भाषा। झी अनिल तुलाधर दाइया पट्टि संगीत हे। हजुर। वय्कःपिन्सं हालादीगु पट्टि म्येलय् चाहिँ जिं चाहिँ याना। व 12-13 वर्ष दये धुंकल। 1.5 वर्ष। जिगु फर्स्ट नेपाल भाषाया म्युजिक भिडियो। ए, छिसं फर्स्ट नेपाल भाषाया म्युजिक भिडियो चाहिँ 12-13 वर्ष न्ह्यः यानादिल। अले छिसं यानादीगु पछिल्लो म्ये छपु मुसु मुसु न्हिला छं धाःगु म्ये चाहिँ नि एकदम बय्बय्झिंक चिधंगु इलय् चाहिँ नि एकदम यक्व भ्यू दु धायेमाः, मतलब चाहिँ नि यक्व मनूतय्सं चाहिँ नि यय्कादीगु म्ये। व फिल्म, व म्ये दय्केगु कन्सेप्ट चाहिँ नि दिमागय् गथे यानाः वल, एकदम न्ह्याइपुसे च्वं व म्ये। दकसित चाहिँ नि सायद थौंकन्हय् मनूतय्सं चाहिँ नि छित व हे म्ये यानाः चाहिँ नि अझ नं चाहिँ नि छगू प्लस पोइन्ट जुल छिगु लागि, छित म्हसीका बीगु लागि। अभियसली खः, मला। व म्ये म्युजिक भिडियो दय्केगु, म्ये कम्पोज यायेगु, मतलब लिरिक्स च्वयेगु, अयुबति चाहिँ नि दिमागय् गय् यानाः चाहिँ नि छिगु दिमागय् वल? द न्हापांनिसें गय् धाःसा द म्ये छपु हाले एकदमै इन्ट्रेस्ट हो मला। माइकय् चाहिँ गयो सः वइ, सः चाहिँ व त्याः दइ मला। गयो सः वइ, द एकदमै व क्युरियोसिटी दु का। हजुर, हजुर। अले चाहिँ द व म्ये छपु रेकर्ड थःगु सः चाहिँ थःम्हेस्यां हे न्यनेगु जितः चाहिँ छगू रहर दु मला। गय् वइ धयाः चाहिँ जि चाहिँ नेपाली म्ये चाहिँ यक्व च्वया मला। अले फर्स्ट थ्व नेवाः म्ये च्वइबलय् अप्वः नं बहनी थ्व चाहिँ भुखाय् चाहिँ बुये धुंकाः चाहिँ अले खास जि चाहिँ नेपाली म्ये चाहिँ छपु चाहिँ रेकर्ड याये धयाः चाहिँ छम्ह झी अले संगीतकार झी एरेन्जर थें वना। माल थेना थेना चाहिँ मयाःसा थन रे बांलाः हिं चाहिँ याये मरे धाल छु। वय्कलं। दलाल एकदमै सुकुमन्त मला। का न्ह्याम्ह न्ह्याः धाःसां जि चाहिँ म्ये छपु च्वया चाहिँ जि चाहिँ थःगु सलं चाहिँ जि चाहिँ म्ये छपु रेकर्ड याये धयाः जि चाहिँ व चाहिँ अठोट कया मला। छिसं संगीत नं सय्कादीगु दु? संगीत न्हापा जि अने कलेज ब्वनुबलय् जि संगीत चाहिँ कया ब्वनु खः। तर बांलाक चाहिँ ब्वनी मखु। व 12 तक मला। जि चाहिँ म्युजिक चाहिँ कया ब्वनु खः। अले व चाहिँ म्ये चाहिँ जि आफै हे च्वया। व म्ये च्वया जि चाहिँ यक्व रफ नं जि चाहिँ व थथे चित्त बुझे मजुतले हाला मला म्युजिक च्वया चाहिँ छु म्युजिक चाहिँ तया यानुबलय् चाहिँ थथे चित्त बुझे मजुतले जि हाला हाला अथे याना प्र्याक्टिस याना। लिपा चाहिँ झी अञ्जन श्रेष्ठ धाःम्ह पासा जि व झी तीनटिका महाविकलय् चाहिँ नापं ज्या यानु खः व पासा नाप। अले चाहिँ उ पासा नाप जि चाहिँ सजेसन कया। जिके थथे म्ये छपु दु। छकः रेकर्ड याये धाःसा ज्यू धयाः जिं उके नाप सल्लाह याना। वाले छकः कन्हय् कंसपाखे लाःबलय् छकः वा धयाः धाल। वना, जिं न्यंका। अले व निकः स्वकः जिं म्ये न्यंकूबलय् वय्कः चाहिँ गय् ताल गय् ताल जिं मस्यू मला। रुपेन, यसो गरौँ। अब यो गीतलाई चाहिँ हल्का कमेडी पारामा चाहिँ यसरी ढल्काऔँ मला। ठ्याक्क खन खरे जं धयाः वं चाहिँ भतिचा चाहिँ लय चाहिँ चेन्ज यानाबिल। टोटल्ली होला मखु। उके भतिचा लय चाहिँ भतिचा वं हल्का मोडिफाई यानाबिल। म्ये तयार जुल। म्ये तयार जुल ला उके नं यक्व दनि का, बाखं गय् याना तयार जुल धइगु खँ। अले चाहिँ अले म्युजिक भिडियो खँ होला मला। म्युजिक भिडियो खँ नं अले चाहिँ झी अले समय बजिमा डाइरेक्टर सुरेन्द्र मानन्धर जुल। झी म्युजिक भिडियो डाइरेक्टर अथे छु झी राजन शाही जुल। वय्कःपिन्त नाप चाहिँ जि नाप च्वना जिके थ्व म्ये छपु दु। थुके चाहिँ भतिचा चाहिँ छु कमेडी हिसाबं याये माःगु। कन्सेप्ट चाहिँ जिके थथे थथे दु। थ्व चाहिँ गय् याना प्रस्तुत याये माली धइगु चाहिँ वय्कःपिन्त नाप चाहिँ स्वकः प्यकः चाहिँ मिटिङ च्वना, वर्कसप याना मला। निन्हु बिकाः चाहिँ सुटिङ याना। अले उके लागि चाहिँ झी रजनी खड्गी व वय्कःया अडियो नं वय्कलं यानाबिल, जुन रेकर्डिङ झ्वलय्। जुन व उके म्येया उपरि बिच बिच जुन डायलेक्ट्स दु। डायलेक्ट्स त पहिला जिं मेम्ह छम्ह आर्टिस्ट कया याना, द चित्त बुझे मजुल, उके नं व म्याच हे मजुल थें च्वन। लिपा अले रजनीत सःता चाहिँ याकःले भतिचा गन गन म्याच जू थें च्वन का, उ सः चाहिँ व म्येले चाहिँ म्याच जू थें च्वन, उके सःले जिं फाइनल याना। लिपा अले म्युजिक भिडियो चाहिँ कन्सेप्ट दय्कूबलय् भतिचा पुलांगुपट्टि तर चाहिँ एकदम न्ह्याइपुसे याये माली चाहिँ जिगु विचार का। अले ड्रेस नं व हे हिसाबं चाहिँ कापः किपः न्याना चाहिँ सुइका वना, अन चाहिँ न्हून्हूपट्टि म्हिगः मिंतिं खोले जू पहले चाहिँ कापः तुरुन्त न्याना जिमित निन्हु भित्र तयार यानाबिल। ल। व टाइमय् भतिचा छु हरेक खँय् नं चाहिँ फ्लेभर याः थें च्वन का। दक्व खँ बिस्तार बिस्तार मिले जुया वल चाहिँ एक जस्ता लास्टय् व चाहिँ छौ मुठी थें बने जुया चाहिँ व चाहिँ पिहां वल का। दकसिया टिम वर्क याना टिम वर्क हे खः। थ्व ला छुं नं याकः चाहिँ याना चिज खः हे मखु। गुलि नं चाहिँ थ्व अथे सक्सेस जुल, दक्वसिनं नं टिम वर्क याना जुया खः। व म्ये चाहिँ नि छित अझ नं चाहिँ नि छौ प्लस पोइन्ट बिल। एकदमै, न्ह्याथाय् वंसां नं जस व म्येया बारे चाहिँ खँ ल्हाइ, मला, व खँ जस दक्वसिनं यः धाइ, बांलाः धाइ, न्ह्याइपुसे धाइ, गुम्हे गुम्हे थ्व जिमि म्ह्याय्‌या एकदमै फेभरेट म्ये, जिमि छय्‌या एकदमै बांलाःपट्टि म्ये। न्ह्याबलें व ख्वल न्ह्याःगु चाहिँ थ्व म्ये जिं हाय्‌काः चाहिँ उति चाहिँ न्यंक्यू, स्वक्यू, अले सुम्क च्वनी धयाः धाःपिं नं यक्व जिं चाहिँ खना। जस थःम्हं थःम्हं चाहिँ एकदमै जस भतिचा छक्वः छुं चिरो चाहिँ ज्या, बांलाःपट्टि ज्या याना चाहिँ द चाहिँ फिल जुल का। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, ज्याझ्वलय् थौं मू पाहां कथं ब्वनागु खः जिमिसं रूपेन्द्र श्रेष्ठ थक्वामि छम्ह अतिकं लोकंह्वाःम्ह कलाकार भाजु। ज्याझ्वलय् आः धाःसा पलख दिपाया ई जूगु दु। दिपाः लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख दिपाः। स्वकुमि भाजु मय्जुपिं, दिपाः लिपा हाकनं छकः सेलेब्स टक टाइम ज्याझ्वलय् लसकुस दु। थौंया मू पाहां कथं जिमिसं स्टुडियोलय् ब्वनागु खः अतिकं लोकंह्वाःम्ह छम्ह कलाकार भाजु रूपेन्द्र श्रेष्ठ ठक्वामिजुयात। हाकनं खँल्हाबल्हा याये वय्कः नाप न्ह्याबलेसंगु खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। आः धाःसा छिसं यक्व संकिपात नं म्हितादिल, म्युजिक भिडियो नं यानादिल। हजुर। अनं वयाः चाहिँ म्युजिक भिडियोलय् छिसं डाइरेक्सन नं यानादीगु खने दु। डाइरेक्सन पार्ट चाहिँ छिसं गनंनिसें सुरु यानादिया? 2 वर्ष न्ह्यः छपु म्युजिक भिडियो यानागु दु। खास ला मुसुमुसुपट्टि चाहिँ 80% ननिसें 90% ला जिं हे यानागु खः मला। मेगु चाहिँ जिं न्हाचः धायेधुन। जितः चाहिँ हेल्प याःपिं झी सुरेन्द्र मानन्धर व राजन शाही नं वय्कःपिन्सं याःगु दु। मेगु चाहिँ जिं अले सोलो नं छपु मेगु थम्हेस्यां यानागु दु। वया लिपा जिं नं मेगु छपु यानागु दु। स्वपुति चाहिँ थःगु डाइरेक्सन चाहिँ म्युजिक भिडियो चाहिँ यानागु दु जिं। छि अझ उलि जक मजुसें प्रहसनय् नं छि उतिकं हे खने दु। हजुर। प्रहसन यायेगु, अले अनं वयाः चाहिँ नि संकिपाय् एक्टिङ यायेगु या धाये म्युजिक भिडियोलय् एक्टिङ यायेगु, छु फरक दु निगुलिइ? फरक ला दइ दइ नि। आः जस्तै झी स्टेजय् चाहिँ प्रहसन यायेबलय्, जुन ड्रामा सामा यायेबलय्, नाटक साटक यायेबलय् चाहिँ यक्व अडियन्सत बिचय् यायेमाली। हजुर। मला। आः मेगु फिल्मय् धयागु ला, म्युजिक भिडियो ला जस्ट एक्टिङ यानाः चाहिँ मिले मजूत तल्ले जक झीसं चाहिँ टेक कयाः यायेगु खः। आः स्टेजय् वंबलय् धाये मजिल। हजुर। आः छु वल, छु वन, वन का। हजुर। मला। वन, वन, वन का। हजुर। अब झी फिल्मय् व म्युजिक भिडियो चाहिँ क्यामेरा न्ह्यःने चाहिँ एक्ट याःगु जुल। हजुर। मला। प्रहसनय् चाहिँ झी चाहिँ लाइभ हे, झी चाहिँ स्वकुमि भाजु मय्जुपिनि न्ह्यःने चाहिँ च्वनाः चाहिँ एक्ट याः। उकिया लागि ला चाहिँ नि फिल्म र म्युजिक भिडियो स्वयाः नं चाहिँ नि यक्व मेहनत ला याये माली जुइ। मेहनत माः, उकिं नं छुं नं जस्तै 15-20 मिनेट पति जुन ख्याल नं दःसा, प्रहसन, अयो छुं नं नाटक दःसा ला 1 महिना न्ह्यःने चाहिँ उके पति चाहिँ 2-3 घण्टा, न्हि 2-3 घण्टा चाहिँ झीसं चाहिँ टाइम बियाः चाहिँ प्र्याक्टिस याये माल। डायलग्स व हिसाबं चाहिँ थम्हं डेलिभरी याये फये माल, क्ल्यारिटी दये माल, मला। हजुर। मेपिनि को-आर्टिस्ट नाप चाहिँ जुन कोअर्डिनेसन दये माल। उके ड्रामाया पति व नाटकया पति थिम छु खः, व थिम बुझे जुइ माल। अब याःलिसे व चाहिँ दक्वं चाहिँ मिले जुजु, लास्ट स्टेज जुना चाहिँ दक्वं झी स्टेजय् चाहिँ वना चाहिँ सो याउ जुइ का। धायेबलय् छिसं प्रहसनया लागि चाहिँ नि गुलि रिहर्सल याइ, उके ति प्लस पोइन्ट चाहिँ नि म्युजिक भिडियो या चाहिँ नि संकिपाय् चाहिँ नि यक्व, तर चाहिँ प्लस पोइन्ट जुइ। प्लस पोइन्ट ला यक्व जु। तर फिल्मय् जक कन्टिन्यू याना चाहिँ थुके स्टेज यायेबलय् नं केही मात्रालय् फरक जु। थुके स्टेज याना जक फिल्मय् चाहिँ झट्ट यायेबलय् त उके नं हल्का चाहिँ फरक चाहिँ जु। तर स्टेजय् लाइभ परफर्मेन्स याये धुंकाः ला क्यामेरा न्ह्यःने यायेत ला छुं भचा ला अःपुइ जुइ नि। गुबलें गुबलें थाकु फिल जुइ, गुबलें गुबलें अःपुइ फिल जुइ का अब चाहिँ। हजुर। गुबलें गुबलें तसकं थाकु का। व हे चिज चाहिँ झीसं चाहिँ अझ स्टेज याःबलय् जुन व फिल जु मला, व चाहिँ क्यामेरा वनेबलय् चाहिँ गुबलें थाकुया च्वनी, गुबलें चाहिँ अःपुया च्वनी का। सोचे मयाःगु अनुसारं जुया च्वनी का व चाहिँ। थ्व स्वंगू प्यंगू विधा मध्ये चाहिँ नि छितः छुके चाहिँ नि अःपु ताः? जितः ला अःपु ला थ्व थुके स्टेजय् वनेबलय् नं द अःपु ताः। थुके झी म्युजिक भिडियो व झी फिल्मय् ज्या याःबलय् नं अःपु ताः। धायेबलय् खासै फरक चाहिँ नि, गुलि थाकु जिं अयो चाहिँ डिफिकल्टली चाहिँ जिं कम्प्लिकेटेड चाहिँ जिं थाने मयाना। छाय्धाःसा छम्ह मेहनती कलाकारया लागि ला उलि थाकुइ ला मखु। वले याये माया मा। हजुर। झी छम्ह कलाकार जुइ धुंकाः मला न्ह्यागुपट्टि क्यारेक्टर थम्हेस्यां चाहिँ भूमिका चाहिँ निभाय् याये फये माल। हजुर। चाहे व चाहिँ फिल्मय् जुइ माल, चाहे चाहिँ म्युजिक भिडियो छाय् मजुइमा, चाहे चाहिँ व स्टेज प्रोग्राम छाय् मजुइमा। हजुर। मेहनत ला दक्वया लागि नं याये माल, अभियसली। हजुर। छिसं आः थौंकन्हय् लेटेस्ट नेवाः संकिपात नं चाहिँ नि यानादीगु दु, जस्तै लाखे भाजु, हजुर। स्वापू फय्। हजुर। इपिं फिल्मय् चाहिँ नि छि छु क्यारेक्टर हे? लाखे भाजुलय् चाहिँ उके चाहिँ नर्मल झी कमेडी हे खः मला। हजुर, कमेडी कमेडी हो, जुन पात्र खः मला। हजुर। झी थुके चाहिँ जितः साथ बीम्ह झी अथे सुरज व्यञ्जनकार। हजुर। वय्कः नं दु मला। हजुर। जिपिं चाहिँ व कमेडी बेस हे जस्ट उके चाहिँ क्यारेक्टर जिमिसं अथे याना दु। तर थुके झी च्वापु फय्‌लय् चाहिँ जिं आःतक चाहिँ गुलि चाहिँ म्युजिक भिडियोलय्, मेमेगु टेली सिरियलय् जुल, मेमेगु प्याखनय् जिं गुलि चाहिँ भूमिका चाहिँ जिं बाँडे याना खः। उके चाहिँ जिगु एकदमै डिफरेन्स, अलग। छगू अलग। छम्ह चाहिँ छु धाये, छम्ह क्यारेक्टर चाहिँ एकदमै न व चाहिँ कमेडी खः, न चाहिँ व छु झी रोमान्टिक खः। मला। एकदमै भावुक टाइपपट्टि चाहिँ जिं क्यारेक्टर चाहिँ जिं उकी चाहिँ निभे याना दु। द आशा दु कि व फिल्म चाहिँ झी हलय् हलय् वयेबलय् चाहिँ जितः चाहिँ मनूतय्‌सं चाहिँ ए रुपेनं चाहिँ थथे नं याये फु धइगु चाहिँ छगू चाहिँ छाप चाहिँ जि चाहिँ वनी थें च्वं का। हजुर, जिं नं व फिल्म याकनं गुबलय् पिहां वइ धयाः चाहिँ एकदमै एक्साइटेड जुयाच्वना दु। हजुर। थ्व फिल्म ला नेवाः संकिपा ख्यलय् चाहिँ आःतक दक्वसिबलय् हाई बजेट। यो एकदमै मल्टी ल्याङ्ग्वेज जुल मला। स्वंगू प्यंगू भाषा चाहिँ दयेकाच्वंपट्टि प्याखं जुल। बजेट नं एकदमै तःधंपट्टि बजेट जुल। अले थुके स्टोरी ला एकदमै बांलाःपट्टि स्टोरी। थुके अले मल्टी आर्टिस्ट नं यक्व हे दु थुके। झी सिनियरपिं, मानय् याःपिं, एकदमै दाइपिं, दिदीपिं, वय्‌कःपिं नं दु। जस फिल्म चाहिँ एकदमै बांलाक चाहिँ मेकिङ नं जूगु दु व हिसाबं। झी आर्टिस्ट निसें कयाः चाहिँ जस्तै टेक्नोलोजी, झी चाहिँ उखे झी छु, मुस्ताङय् वनाः सुटिङ यानागु दु, जोमसोमय् वनाः सुटिङ यानागु दु, उखे चाहिँ कालिचोकय् वनाः सुटिङ यानागु दु। मला। झी नेवाः नेपाल भाषापट्टि प्याखंलय् चाहिँ आःतक चाहिँ अ हिसाबं चाहिँ झी चाहिँ सुटिङ चाहिँ याये मननि का। नेपाल भाषाया फिल्म छगू पृथक किसिमया एकदमै पृथक। हजुर। जस आः थ्व चाहिँ, थ्व फिल्म चाहिँ पिहां वये धुंकाः चाहिँ झीगु थ्व नेपाल भाषापट्टि संकिपा क्षेत्र चाहिँ छगू चाहिँ क्वसय् धुंकाः चाहिँ साबित जुइ चाहिँ, जि चाहिँ, द चाहिँ एकदमै भरोसा दु का। भरोसा, एकदम भरोसा दुगुपट्टि संकिपा चाहिँ नि छिं एकदमै चाहिँ नि छगू भूमिका उके म्हितादिल। हजुर। व भूमिका म्हितेगु गथे यानाः चूला त? व भूमिकाया लागि चाहिँ झी थ्व प्याखनया जुन डाइरेक्टर प्रदीप खड्गी जुं चाहिँ जितः चाहिँ, जि नं कीर्तिपुरय् आसपासय् च्वने जुल। अब वय्‌कलं कीर्तिपुरय् च्वनादी मला। वय्‌कलं चाहिँ छकः चाहिँ सःताः चाहिँ फोनय् चाहिँ खँ ल्हात, छकः नापलानाः खँ ल्हाये माःगु दु धयाः चाहिँ धयादी का। ज्यू, छकः नापलानाः खँ ल्हाये धयाः चाहिँ कन्हय् खुन्हु नापलानाः चाहिँ छगू चाहिँ क्याफे वनाः चाहिँ खँखिं जुजु जुजु अले जस वय्‌कलं चाहिँ फिल्म बारे थथे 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 धाःबलय् चाहिँ अले द वय्‌कःयापट्टि जुन व बाखनयापट्टि क्यारेक्टर एक त बाखं ला बांलाःगु जुल। थुके एक त टेक्नोलोजी नं जस वय्‌कलं जितः कनादिल। प्लस थुके चाहिँ मल्टी आर्टिस्ट नं दु हे जुल। अले मेन चाहिँ द व जुन क्यारेक्टर बिच्यं क्यारेक्टर खः, द व एकदमै यल का। चित्त बुझे जुल। चित्त बुझे जुल। अले जिं चाहिँ ज्यू, जिं थुके याये फइ थें च्वं, जिं ट्राई याये। अझ मिहिनेत याये धयाः जितः या। व हिसाबं थ्व संकिपाया लागि चाहिँ नि छितः अफर, थ्व फिल्म डिजाइन छम्ह निर्देशक, हजुर। प्रदीप खड्गी जुं चाहिँ नि छितः अफर याःगु जुल। हजुर, हजुर। छि छम्ह मल्टी ट्यालेन्टेड पर्सन, जस्तै एक्टिङ नं यानादी, म्ये नं हालादी, मला प्रहसनपिं नं क्यनादी। उके साथसाथै प्लस चाहिँ नि छगू छिगु चाहिँ छगू अनौठो छगू प्रतिभा। हजुर। क्यारिकेचर नं छिसं यानादी। क्यारिकेचर ला याना चाहिँ याना, तर उलि गुलि याये मखु, उलि चाहिँ जिं चाहिँ याये मफुनि धायेगु ला, यायेत चाहिँ व ई चाहिँ मवनि धायेगु ला, मला। द एक त गेरा छ, नेपाल भाषा चाहिँ क्यारिकेचर उलि अब ट्रेन्ड चाहिँ मथाय् मथू धायेगु ला, या परि मथू धायेगु ला, द याये ला मास्ति वः, तर चाहिँ आः जस्तै जिं गुलि नं क्यारिकेचर याये छि, आः जस्तै नेतात जुल, आर्टिस्ट जुल, मला। व हे झी नेपाल भाषा चाहिँ याये माःगु जुल चाहिँ एकदमै अड खने दु का। झी अडियन्स चाहिँ व क्यारिकेचर स्वयापिं अडियन्स चाहिँ भतिचा हल्का गुलि दयेमाःगु उलि मरु थें च्वना चाहिँ उलि याये ला धयां द चाहिँ झी थ्व भाषाया कारण याना। हजुर, भाषाया कारण। भाषाया कारण चाहिँ भतिचा नेवाः भाषां धाले याना यायेबलय् चाहिँ यायेबलय् चाहिँ स्वइपिन्त सायद यक्वसित पचे मजुइ नं फु। अय् नं जुइ ला, थथे नं जुइ ला धइगु नं मथाय् व नं सोचे याये फु। तर खस भाषां याये धाःसा चाहिँ जिं चाहिँ याना, या चाहिँ याये फु का। छगू निगू क्यारिकेचर स्वकुमि भाजु मय्‌जुपिनिगु लागि नं छिसं यानादी ला? ज्यू, छकः जिं ट्राई याये। झी थ्व आः अथे शेरबहादुर देउवा। हजुर। मला। आः व खः ला, वय्‌कःयापट्टि क्यारिकेचर याये ला सिके अःपु। प्रायः जसो दक्वसिनं यानाच्वनी। हजुर। मला। हे बाबा, शेष बाबु, तपाईँले आज मलाई यहाँ बोलाएर चाहिँ जुन हिसाबमा चाहिँ, अरे बाबा, मलाई चाहिँ यहाँ अब बोल्ने चाहिँ मौका दिनुभयो, तपाईँलाई धेरै धेरै मेरो तर्फबाट चाहिँ धन्यवाद। हेना। हजुर, हजुर, एकदम न्ह्याइपुसे। मेगु नं छगू निगू। आः चाहिँ रामचन्द्र पौडेलयापट्टि जिं ट्राई याये। तपाईँहरूले आज जुन हाम्रो नेपाल च्यानल हेरिरहनु भएको छ, तपाईँ सम्पूर्णलाई मेरो तर्फबाट धेरै धेरै नमस्कार छ। तसकं न्ह्याइपुसे। अझ मेगु छगू निगू नं दन्यन मास्ति वल दु नि। झी प्रचण्ड। हजुर। मला, छकः जिं ट्राई याये। माने म के भन्न चाहन्छु भने, तपाईँले मलाई आज यहाँ सम्झेर जुन इन्टरभ्यू दिन लगाउनु भयो, म म त्यसको लागि तपाईँलाई धेरै धेरै धन्यवाद भन्न चाहन्छु। धन्यवाद। अझ ब्यु छपु निम्ह अझ। खःसा क्यारिकेचर धिला दुपिनु पुरै याःसा बांलाः हे च्वं। द चाहिँ आः चाहिँ सुशील कोइराला, गिरिजा प्रसाद कोइराला, इमिगु चाहिँ थन दिमाग वइच्वंगु छु। हजुर। चाहिँ भट्टराई जुल। कृष्ण प्रसाद भट्टराई। हजुर। वय्‌कलं नं जिं चाहिँ याये फु। तर अब वय्‌कःपिं मदये धुंकाः भतिचा याये नं भतिचा सुकुमरु हे च्वं। हजुर। तर पनि जिं कोसिस याये, झी अथे छु, माधव कुमार नेपाल। नेपालको वर्तमान प्रतिपक्षमा नेपाल भनेको नेपाल हो, नयाँ नेपाल भनेको नयाँ नेपाल हो। धन्यवाद। छि ला अले छितः छम्ह नेवाः कलाकारिताया ख्यलय्, हजुर। नेवाः शाहरुख खान धकाः धायेगु नं यानातइ। धा, गुम्हेसिनं, गुम्हेसिनं। शाहरुख खानया छकूचा नं स्वकुमि भाजु मय्‌जुपिं। हे, सुशील बाउ, हँ? छं दौ, हँ? थौं लुमंकाः जितः इन्टरभ्यू काल। जि ला, हँ? जि ला यक्व, हँ? जितः त खुसी लगे जुल, हँ? बाबुइत यक्व यक्व सुभाय्। छितः नं यक्व यक्व सुभाय्, यक्व न्ह्याइपुसे छिसं क्यारिकेचर यानादिल। अले छिसं उलिमछि क्षेत्रय् चाहिँ नि, हजुर। थःगु नां चाहिँ नि जाय्‌कादिल। हजुर। न्हाचः नं धायेधुन संकिपा ख्यलय्, म्युजिक भिडियो ख्यलय्, जस्तै थ्व क्यारिकेचर ख्यलय् नं। हजुर। अनं वया थुलिमछि ख्यलय् चाहिँ नि छिसं छगू परफर्मेन्स चाहिँ नि स्वकुमि भाजु मय्‌जुपिनिगु न्ह्यःने क्यने धुंकाः छितः स्वकुमि भाजु मय्‌जुपिनिगु पाखें गज्याःगु रेस्पोन्स छितः वः? जस, रेस्पोन्स चाहिँ बांलाःपट्टि हे चाहिँ का छं चाहिँ बांलाक यात, छं चाहिँ याये फु खनिसा, ओहो, छंके नं थथे नं थथे नं याये फु धइगु हिसाबं चाहिँ वय्‌कःपिन्सं बांलाःपट्टि जितः गुम्हें गुम्हें चाहिँ बांलाःपट्टि चाहिँ सजेसन ब्यू, गुम्हें त अझ थुके भतिचा छं त मगाःनि, छं थुके अझ भतिचा मेहनत या। वय्‌कःपिन्सं धाःगु दु। व हिसाबं जिं चाहिँ मनय् तयाः चाहिँ छेँय् चाहिँ थ्यंक लाःगु इलय् जिं प्र्याक्टिस नं याना। हजुर। मेहनत याये माये मला। हजुर। मला। हजुर, एकदम। जस अवश्य। बांलाःगु हे रेस्पोन्स चाहिँ वइच्वंगु दु। रुपेनजु, छिनाप तसकं न्ह्याइपुसे खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। आः धाःसा पलख दिपाः ई जूगु दु। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौं मू पाहां कथं ब्वनागु खः नांजाःम्ह लोकंह्वाःम्ह कलाकार रुपेन्द्र श्रेष्ठ थक्वामीजु। ज्याझ्वलय् आः धाःसा पलख बचा हाकःगु दिपाया ई जूगु दु। दिपा लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख दिपा। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थ्व चिचाहाकःगु दिपा लिपा हाकनं ज्याझ्वलय् लसकुस दु। छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अले थुगु ज्याझ्वलय् थौंया मू पाहां कथं जिमिसं ब्वनागु खः अतिकं प्रतिभाशाली छम्ह कलाकार रुपेन्द्र श्रेष्ठ थक्वामीजुयात। झासँ हाकनं वय्‌कः नाप ल्यं दनिगु खँल्हाबल्हा याये। अले रुपेन्द्रजु, हजुर। छिं उलिमछि ख्यलय् थःगु चाहिँ नि पलाः तयादिल। टाइम म्यानेज गय् यानादिया छिसं? जस्तै छेँय् नं टाइम बीमाल, जस्तै थःगु ज्याय् नं टाइम बीमाल, टाइम म्यानेजमेन्ट गथे याना जुयाच्वन? सुथय् व बहनी चाहिँ छेँय् व थःगु ज्याय् अथे टाइम बीमाल, न्हिनय् चाहिँ अथे सुटिङ दुबलय् सुटिङ वनेगु जुइ, मेगु टाइमय् चाहिँ व खः थःगु ज्यालय् व्यस्त जुइका। धायेबलय् थःगु ज्या धायेबलय् छिसं त कलाकारिता बाहेक, व बाहेक चाहिँ आः लजगाः ला याये माया माला। हजुर। मला। झीगु अथे पसः नं दु कीर्तिपुरय्। हजुर। आः मेगु न्हूपति छगू हानं क्याफे नं जिमिसं चाहिँ सुरु यायेत्यनागु दु। हजुर। अब के भतिचा बिजी जुयाच्वन का। धायेबलय् कलाकारिता क्षेत्र बाहेक नं, हजुर। छिं अलग छगू थःगु हे बिजनेस नं यानादी। छि कलाकारिता क्षेत्रय् जक मजूसे थौंकन्हय् सामाजिक सञ्जालय् खनेदयाच्वंगु दु कि छि चाहिँ नि छम्ह समाजसेवीया रूपय् नं खनेदयाच्वंगु दु। थ्व समाज सेवा यायेगु भावना चाहिँ गथे यानाः जागृत जुल छिगु? जस्तै उखुन्हु तिनि छिसं चाहिँ नि छगू अभिभावकविहीन बालबालिकापिन्त चाहिँ नि छुं सहयोग धयाः चाहिँ नि छिसं यानादिल। हजुर। अयो भावना चाहिँ नि गनं विकास जुयावल? खचा झी नेपालय् ला झी अयोपिं गरिबत मला। त्यो नयेत चाहिँ, तुन्त चाहिँ, पुन्त चाहिँ भतिचा धौधौ परे जुपिं। अयो झी नेपालय् यक्व हे दु। जितः गन गन चाहिँ आः वःसा अयोपिं मस्त खने, अयोपिं मनूत खने त एकदमै चाहिँ मेगु हे मेकथं हे the feel जुइगु का। हजुर। इमित छुं चाहिँ थःम्हं छुं स्वये फइ ला, छुं याये फइ ला, छुं बी फइ ला, जितः न्हापा नं हे लगे जू का। हजुर। जि न्हापा नं जस गन गिन लँय् लँय् वनीबलय् चाहिँ सुं नं मस्त जुइमा, बुरी जुइमा, भतिचा शारीरिक रूपं चाहिँ भतिचा अथे बांमलाःपिं सुं नं खने धाःसा जिं चाहिँ इमित चाहिँ छगू पकेटय् गुलि दु मला, 10 रुपियाँ, 20 रुपियाँ, 50 रुपियाँ, 100 रुपियाँ, च्यात्वनेत, बजि नयेत, जा नयेत जिं चाहिँ बी याना। हजुर, अयो भावना चाहिँ छिके पहिलांनिसें। पहिलांनिसें दु। तर आः थुके चाहिँ थ्व सोसियलय् नं आः छम्ह कलाकार जुइगु चाहिँ सोसियलय् नं चाहिँ सना जुइ माथि च्वना। हजुर। मला। जस उके नं छुं प्लस पोइन्ट दइ। प्लस पोइन्ट सिकं नं जस्ट अब व धइगु ला थ्व स्वार्थ खँ दइ थुके। प्लस पोइन्ट धइगु ला स्वार्थ खँ दइ। हजुर। तर चाहिँ त्यो चाहिँ छुं याये माःगु चाहिँ जिके न्हापांनिसें दुगुलिं चाहिँ जिं चाहिँ थुके नं ट्राई चाहिँ यानागु का। तर आः तक ला छुं याये मफुनि। हजुर। याये धइगु चाहिँ कोसिस चाहिँ यानागु का थ्व चाहिँ। कोसिस नं तसकं बांलाः कोसिस यानादीगु खः। छिसं समाजया लागि नं छुं योगदान चाहिँ नि थःम्हेस्यां फुकथं छिसं याना बियाच्वंगु दु। अले जस्तै झीत राष्ट्रं नं चाहिँ नि छम्ह कलाकारयात, कलाकार धइम्ह ला राष्ट्रया गहना धकाः धाइ। तर राष्ट्रं झी कलाकारतय्त चाहिँ नि स्वयाच्वंगु खने मदु। व विषयलय् छिगु छु धारणा दु? अब कलाकार धइम्ह झी राष्ट्रया गहना धइगु व चाहिँ भनाइलय् त सीमित जुयाच्वन का। हजुर। तर राष्ट्र चाहिँ कलाकारतय्सित चाहिँ गहना मखु चाहिँ छु अंग हिसाबं स्वये माल का। गहना धइगु ला यल कि पुन्यु, मयल कि थासय् तयेगु। हजुर। व हिसाबं मखु। छगू चाहिँ अंग। व अंग धइगु न्ह्याबलें शरीरय् न्ह्याबलें एक्टिभ जुयाच्वने माल नि सा। हजुर। व अंग न्ह्याबलें झीसं चाहिँ सुरक्षित याये माल का, बांलाके माल का। जस्तै झीसं जस्तै सुथे सुथे फासिबलय् झीसं मिखा सिली, न्हाय् सिली, ब्रस याइ, जुन अंग दु, झीसं मुमुइली, हजुर। मला, झीसं थः अंगत गय् यानाः चाहिँ उइत चाहिँ मेन्टेन याइ। मेन्टेन याइ। राष्ट्रं नं कलाकारत व हिसाबं स्वये माल का। छगू गहना मखु कि छगू चाहिँ शरीरया छगू महत्त्वपूर्ण अंग हिसाबं स्वये माल का। छिगु धारणा चाहिँ अथे दु। हजुर। अले राष्ट्रं थथे स्वया मच्वंगु अवस्था चाहिँ नि, राष्ट्रं चाहिँ नि छम्ह कलाकारयात चाहिँ नि स्वकेगु लागि छम्ह कलाकारं गय् भूमिका म्हिते माली? खचा, कलाकारतय्सित स्वइपिं दृष्टिकोण चाहिँ गुलि चाहिँ बांलाये माःगु खः, उलि चाहिँ बांमलानि। थ्व झी थ्व देशय् धाःले नेपालय्। हजुर। पिने पिने ला अय् मजू। अन ला कलाकार धाःसा ला एकदमै चाहिँ सेक्युरिटी चाहे सिनियर जुइमा, चाहे जुनियर जुइमा, मला एकदमै सम्मान याइ। सम्मान। एकदमै आदर याइ। हजुर। तर झी नेपालय् चाहिँ कलाकार न्ह्याम्ह जुइमा। जस इमित चाहिँ छगू चाहिँ मनोरञ्जनया साधन धाइ नि झीसं। हजुर। व साधनय् चाहिँ युज यात का। झीथाय् नेपाली न्ह्याइपुके लागि चाहिँ सरी जो। हजुर। गन गिन प्याखं हुलमाल, प्याखं चाहिँ हुलमाल धया धाःसा, गन चाहिँ जस प्रदर्शन यायेमाल धाःसा, अयो थासय् चाहिँ झीसं युज यानाच्वन का। तर राष्ट्र चाहिँ स्वयेमाःगु चाहिँ खः। छाय् धाःसा गुलि नं चाहिँ थ्व देशया विकास जुइपति जुन खँय् दु, जुन चाहिँ थुके चाहिँ परिवर्तन हयेगु जुन गुलि नं खँ दु, व खँय् कलाकारतय्सं चाहिँ या चाहिँ एकदमै चान्स चाहिँ बढी दु का। व चाहिँ इफेक्टिभ जुइ थें च्वं का। राष्ट्र चाहिँ थ्व कलाकारतय्सं व हिसाबं स्वयेमाल का। छगू मनोरञ्जनया साधन मखु कि। हजुर। बांलाःगु हिसाबं चाहिँ स्वस्थ। जिं न्यनेत्यनागु चाहिँ छु धाःसा, राष्ट्रं स्वकेगु लागि छम्ह कलाकारयात, व स्वकेगु लागि छम्ह कलाकारया भूमिका चाहिँ नि छु जुइ फु? खचा आः झी कलाकारतय्सं चाहिँ आः जस्तै राष्ट्रं मस्वल, स्वकेगु लागि छु याये माःगु चिज ला खासै सोचे याये मखु थें च्वं। तर छु सोचे याये धाःसा कलाकार धइम्ह छम्ह चाहिँ उइबलय् ज्या धइगु अभिनय खः, प्याखं हुलिगु खः, मला। आः थ्व चाहिँ राष्ट्रं चाहिँ स्वयेमाःगु थें च्वं का। आः कलाकारं चाहिँ जिं अभिनय यानाच्वनागु दु, जि प्याखं हुलाच्वनागु दु, जि फिल्म म्हिताच्वनागु दु, जि चाहिँ म्युजिक भिडियो यानाच्वनागु दु, जितः चाहिँ थ्व राष्ट्रं चाहिँ सम्मान यायेमाः, जितः चाहिँ अथे यायेमाः धइगु ला, व ला धायेगु ला जुइ हे मजिल। हजुर। आः व चाहिँ राष्ट्रं हे थ्व कलाकारतय्सित ल्यंके माःनि, इमिगु पति ज्यायागु पति झीसं कदर यायेमाः, थुमित चाहिँ न्ह्याबलें चाहिँ अमर यायेमाः धइगु हिसाबं चाहिँ राष्ट्रं चाहिँ पहल याःसा चाहिँ बांलाः थें च्वं का। छि छम्ह ला वया नांजाःम्ह कलाकार, यक्व संकिपा म्हितादिल, यक्व म्युजिक भिडियो म्हितादिल, यक्व थासय् चाहिँ नि स्टेज पर्फर्मेन्स नं छिसं क्यनादी। यायेगु चाहिँ कोसिस चाहिँ याना। हजुर, व कोसिस नं चाहिँ नि एकदम बांलाः, स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं चाहिँ यक्व बांलाःगु रेस्पोन्स वः जुइमाः। छाय्धाःसा छिगु अभिनय नं उतिकं बांलाः, प्याखं नं उतिकं बांलाक, सुभाय्। अभिनय नं उतिकं बांलाक यानादी। छम्ह बांलाःम्ह कलाकारयाके हजुर। कलाकार जुइयात गज्याःगु गुण चाहिँ नि व कलाकारयाके दयेमाः, छम्ह बांलाःम्ह कलाकार जुइत? दकलय् न्हापा ला व कलाकार जुइम्हय्सिके चाहिँ छगू चाहिँ दुने नं निसें चाहिँ छगू चाहिँ इच्छा शक्ति। जि छम्ह कलाकार जुइ, जि चाहिँ थ्व कलाकार क्षेत्र चाहिँ छुं याये फु, मला, छुं जुइ धइगु चाहिँ व इच्छा शक्ति चाहिँ दयेमाल का। हजुर। मला, ख्वाः बांलाः नं मजिल। मला। हजुर। आः इच्छा शक्ति चाहिँ मरु, ख्वाः बांलाः चाहिँ अब कलाकार ला जुइ मखु। हजुर। मला। दकलय् न्हापा ला इच्छा शक्ति माल। वयां लिपा चाहिँ कलाकार क्षेत्र चाहिँ आः छुके वने हो। थ्व चाहिँ आः म्ये हालीम्ह कलाकार जुइ ला, अभिनय याइम्ह कलाकार जुइ ला, छम्ह बांलाःम्ह चाहिँ डान्स याइम्ह कलाकार जुइ ला, मला। हजुर। उके चाहिँ थः चाहिँ छुके चाहिँ पोख्त जू। थःम्हं चाहिँ छुके चाहिँ याकनं चाहिँ उके चाहिँ थःम्हं चाहिँ, त्यो मतलब, क्याच याये फइ, क्याच याये फइ। मला। व थःम्हं हे त थःम्हं एनालाइसिस याना चाहिँ व न्ह्यःने चाहिँ वनेमाः। तर उके न्ह्यःने वनेत थः चाहिँ इच्छा शक्ति दयेमाल। मला। थःके चाहिँ छु फिल्डय् वनेगु खः, व डिसाइड यायेमाल। वयां लिपा चाहिँ अले यदि जि छम्ह चाहिँ अभिनय याइम्ह कलाकार जू खःसा, जि चाहिँ अभिनय सम्बन्धी चाहिँ छु अध्ययन यायेमाल, प्लस छुं नं अयोपरि ट्रेनिङ सेनिङ चाहिँ कायेमाल। चाहे जो अब डान्स याइम्ह कलाकार चाहिँ जू खःसां नं, वं चाहिँ डान्स याकेगु परि चाहिँ, डान्सया परि चाहिँ कोसिस चाहिँ, ट्रेनिङ चाहिँ कायेमाल। ट्रेनिङ बिना चाहिँ थौंकन्हय् चाहिँ एकदमै थाकु। छिसं थ्व ट्रेनिङया खँ ल्हानादिल। थौंकन्हय् ला छगू झी थ्व नेवाः ख्यलय् चाहिँ नि छगू विकृति रूपं वयाच्वंगु दु। जस्तै, जिं थ्व विकृति शब्द छाय् युज यानागु धाःसा चाहिँ नि मनूतय्सं थःके दां दु भरय् चाहिँ थः कलाकार मखुसां चाहिँ नि कलाकारिताया क्षमता मरुसां चाहिँ नि थःम्हेस्यां चाहिँ नि थःगु जुन कलाकार धकाः छम्हेसित मसःम्हेस्यां थःम्हेसित न्ह्यब्वयाच्वन। अय् अवस्था चाहिँ नि अथे याना वइपिं कलाकारतय्त छिगु धायेगु छुं दु? धायेगु ला जिं नकतिनि धाये नं, छुं नं न्हूपिं वइपिं जेनेरेसनपिं जुन किजापिं केहेँपिं थ्व फिल्डय् वयेगु खःसा ट्रेनिङ ज्वना वा। हजुर। छुं नं चाहिँ तालिम चाहिँ कया वःसा एकदमै बांलाइ। छन्हु निन्हु ले चाहिँ लिपा थ्यंक चाहिँ नि न्ह्यःने वने फइ। एकदमै अःपुइ त। हजुर। छाय् धाःसा अन चाहिँ गुलि नं ट्रेनिङ, गुलि नं खँ चाहिँ एक त थःत व ट्रेनिङ कायेगु मस्यू चिज यक्व हे थःम्हं खनी खः। हजुर। थःके नं अटोमेटिक चाहिँ सेल्फ कन्फिडेन्स व चाहिँ एकदमै डेभलप जुइ का। याये फु, जिं चाहिँ आः झन् न्हापासिनं जिं आः झन् यक्व याये फु धइगु चाहिँ, व चाहिँ एकदमै कन्फिडेन्स नं डेभलप जुइ जुल। हजुर। इन्क्रिज जुइ जुल। मला, व हिसाबं चाहिँ, व चाहिँ न्ह्यःने चाहिँ वने फइ का। विथाउट ट्रेनिङ चाहिँ मवःसा बांलाः। छाय् धाःसा सु च्याकीबलय् ह्वानाक छकः च्याइ, तर वइपट्टि राप ला ताउ बिक च्वनी भन्ने। झी वइबलय् छु मुडाइपट्टि चाहिँ आगो जुया वइमाः का। छाय् धाःसा बुलुं नं च्याना वइ, ताउ बिक च्याना च्वनी नि। मला, क्षणभरि चाहिँ व राप चाहिँ झीत मगाः। हजुर, यदि सुं न्हूपिं कलाकारपिं चाहिँ नि, कलाकारिताया ख्यलय् वयेगु खःसा चाहिँ नि, प्रपर तालिम कया वल धाःसा चाहिँ नि, अझ न्ह्यःने थ्यंक चाहिँ नि न्ह्याः वनी। झीगु नेवाः कलाकारिताया क्षेत्रय् चाहिँ नि थौंकन्हय्या अवस्था लगभग विकृति नं भचा भचा खनेदयाच्वंगु दु। अवस्था छिसं गथे खं नेवाः कलाकारिताया अवस्था? हो, नकन आः भाइनं धाःथें चाहिँ विकृति ला यक्व हे जुयाच्वंगु दु। छाय् धाःसा सुनां दां लगानी यात व हे कलाकार। हजुर। चाहे मिसा जुइमा, चाहे मिजं जुइमा, व हे कलाकार जुयाच्वंगु दु। मला, थन चाहिँ ख्वाः बांलाइ भरय् चाहिँ कलाकार यानातल छु। हजुर। न चाहिँ उके चाहिँ अभिनय याबलय् जुन क्यापासिटी दु, न चाहिँ उके चाहिँ प्याखं हुले जुन क्यापासिटी दु, न चाहिँ उके चाहिँ छगू सेल्फ कन्फिडेन्स दु। मला। हजुर। मेन मवये मरु दसेंलि, मला। बेसिक चिज त हे मरु। फिजिकल व उइपट्टि आउटलुकिङ जक व फेस जक बांलाः जक मजिल। हजुर। उके भरय् चाहिँ थन चाहिँ आज थौंकन्हय् चाहिँ फिल्म नं व हिसाबं दयेकाच्वंगु दु, व हिसाबं म्युजिक भिडियो नं दयेकाच्वंगु दु। विकृति ला एकदमै वयाच्वंगु दु। अवस्था चाहिँ नि जे होस् झीगु नेवाः ख्यलय् चाहिँ नि नाजुकै धाःसां ज्यू थ्व अवस्था। थ्व अवस्था चाहिँ नि अले हानं छु धाःसा छपु निपु म्युजिक भिडियो याःसारकं हानं कलाकार चाहिँ, उइत चाहिँ कलाकार मधाःसां ज्यू का। जुन शौकी रूपमा चाहिँ वया चाहिँ, मला, दांयापट्टि चाहिँ, दां प्यले याना चाहिँ जुन छन्हु निन्हु चाहिँ व म्युजिक भिडियो, छपु निपु म्युजिक भिडियो याना चाहिँ जुन शौकिन रूपमा वःपिं कलाकार धाःसा कलाकार धाये मजिल का, वय्कःपिन्त चाहिँ। अवश्य नं। रूपेन्द्रजु, न्ह्याइपुगु खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। हजुर। ज्याझ्वःया ई नं लगभग लगभग क्वचायेत्यंगु दु। हजुर। छिगु लागि चाहिँ नि छगू ऱ्यापिड फायर राउन्ड धकाः चाहिँ नि जिं तयागु दु। हजुर। उके चाहिँ नि छिसं छु यानादी माल धाःसा, हजुर। जिं छगू खँग्वः धाये, मतलब शब्द छगू धाये। व धायेकथं चाहिँ नि तुरन्त छिगु दिमागय् चाहिँ नि छु वः, उके एन्सर तुरन्त हे बियादी। राखन तयार दु? दक्वसिबय् पहिला एक नम्बरय् रूपेन्द्र। थौंकन्हय्‌म्ह कलाकार, जितः ट्राई यानाच्वंम्ह परि छम्ह व्यक्ति। ख्यालि। मदन कृष्ण श्रेष्ठ, ख्यालि जुजु। यःम्ह कलाकार मिजंम्ह। झी सुरज व्यञ्जनकार। यःम्ह कलाकार मिसाम्ह। रजनी खड्गी। संकिपा। तिन्तिक महाविका। जीवन। संघर्ष। मोबाइल। थौंकन्हय् परि एकदम आवश्यक साधन। यःम्ह गायक गायिका। दीपक बज्राचार्य। लेडिज चाहिँ झी दीपा महर्जन। छिसं झीगु न्ह्यसः मध्ये चाहिँ नि न्हय्‌गू चाहिँ नि एकदम आनन्द आनन्द थःगु जवाफ बियादिल। हजुर। स्वंगुलिं छि अलमलय् जुइदिल। जा, मेगु इन्टरभ्यूलय् हाकनं सःताः चाहिँ नि व स्वंगू नं छिसं तयार यानाबिल धाःसा जिं अवश्य नं छितः पुरस्कार बीगु जुइ। हजुर। थ्व चाहिँ नि ख्याः जक यानागु का छिनाप। थौं छिनाप तसकं न्ह्याइपुगु खँल्हाबल्हा जुल। हजुर। स्वकुमि भाजु मय्‌जुपिनि न्ह्यःने नं चाहिँ नि छितः थन स्टुडियोलय् सःताः छिनाप थथे खँल्हाबल्हा याये दुबलय् जि नं तसकं लय्‌ताः। खँल्हाबल्हाया ज्याझ्वलय् जिं न्यने ल्वःमंगु, अले छितः चाहिँ नि थ्व छगू खँ न्यना ब्यूसा ज्यू धकाः धइगु छुं अय् खँ दःसा छिसं धयादी फइ स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त। मेगु खास छुं हे मरु मला। जितः चाहिँ थन थ्यंक स्टुडियोलय् सःताः चाहिँ जुन मदुगु खँ, झी स्वकुमि भाजुपिनि, मय्‌जुपिनि न्ह्यःने जुन धाये खन, जि एकदमै खुसी, एकदमै लय्‌ताः। भाइतय्‌त नं यक्व यक्व सुभाय्। नापं झी थ्व हथें नेपाः च्यानल परिवार नं यक्व यक्व सुभाय्। रूपेन्द्रजु, आः धाःसा ज्याझ्वःया ई नं क्वचायेत्यंगु दु। हजुर। थःगु मूवंगु ई बियाः चाहिँ नि स्टुडियो थ्यंक झायादिल। उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय्। सुभाय्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया ज्याझ्वलय् छिकपिन्सं स्वयादिल रूपेन्द्र श्रेष्ठ ठक्वामीजु, छम्ह मल्टी ट्यालेन्टेडम्ह कलाकार नापंयागु खँल्हाबल्हा। मेगु मेगु एपिसोडय् नं थथे थीथी ख्यलय् चाहिँ नि थःगु नां जाय्कादीपिं थीथी व्यक्तित्वपिं नाप खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। थौंया लागि धाःसा थ्व ज्याझ्वःपाखें जि सुशील शाही नं बायावनीगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।